आज मैं बनाहूँ डुबकी कढ़ी यानी बरी के कढ़ी संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ। तो आज मैं बनाहूँ कढ़ी। तो देख सकते हो संगवारी हो, कढ़ी भात हमर रेडी हो गए हे बन के। तो देखो कितना बढ़िया से हमर ये कढ़ी बन के रेडी होए संगवारी हो। ये दार के कढ़ी हरे, एमा बेसन यूज़ नहीं करे हूँ मैं हा, देख सकते हो बिल्कुल दार के कढ़ी हरे संगवारी हो। ये उड़द दाल के कढ़ी हरे। तो चलो संगवारी हो, एला बनाथन, एंजॉय करथन, खाथन, बहुत ही अच्छा टेस्टी है। छत्तीसगढ़ के हमर प्रसिद्ध कढ़ी हरे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी व्यंजन हरे, खाना हरे। तो आप मन भी इस तरीके से खाना एंजॉय करना। तो फिर चलो स्टार्ट करथन बनाए के ला। आज हमन बनाबो उड़द दाल के कढ़ी। जी हाँ संगवारी हो, उड़द दाल के कढ़ी बनात हूँ बिल्कुल देसी स्टाइल में, जैसे छत्तीसगढ़ में बनाए जाथे संगवारी हो, उस टाइप से आप मन ला बतात हूँ। बहुत ही सिंपल तरीका है, बहुत ही सिंपल प्रोसेस है और ज़्यादा कुछ मसाला नहीं है संगवारी हो। हमर थोड़ा से मसाला में हमर कढ़ी बन के तैयार हो जाही। तो ये देखो संगवारी हो, ये हरे उड़द के दाल, जेला मैं रात भर भिगो के रख दे रहे हूँ और एकर छिलका ला भी निकाले नहीं हूँ। तो एकर छिलका आसानी से निकल जाही संगवारी हो, रात भर भिगो के रख दे रहे हूँ। एकर कारण से आप मन ह 7 से 8 घंटा तक भिगो के रख देना, तब भी छिलका अच्छा से निकल जाही। तो बिना छिलका वाला भी बना सकते हो संगवारी हो, लेकिन छिलका वाला में जो उड़द दाल है संगवारी हो, ओमा ज़्यादा अच्छा टेस्ट रहिथे सब्जी बनाए के लिए। तो मैं एला भिगो के रख दे रहे हूँ। अब ओकर बाद एला धो देथव अच्छा से। यहाँ पास कुछ मसाला है संगवारी हो, देख सकते हो। ये हरे हमर मेथी भाजी, अउ ये हरे चार ठो हरा मिर्ची, थोड़ा से लहसुन, एक ठो प्याज हरे, दो ठो टमाटर हरे। बस अतके सामान लगे संगवारी हो, ज़्यादा कुछ सामान नहीं लगे। अपन एकर जगह में मीठा पत्ती भी ले सकते हो, लेकिन अभी सीजन है संगवारी हो, ठंडी के सीजन में ये मेथी भाजी अच्छा मिल जाथे, तो मैं एकर कारण से एला ले हूँ। और खट्टा में मेथी भाजी बहुत ही अच्छा टेस्ट आथे। तो ओला मैं दाल ला मैं ह काट अउ छील दे हूँ संगवारी हो, और यहाँ पास मैं ह दाल ला भी अच्छा से धो दे हूँ। तो एला मिक्सी में मैं पीस लेथों। दाल अच्छा से पिसा गए संगवारी हो, देख सकते हो। और एकदम टाइट ही रखना है, ज़्यादा अगर पानी नहीं डालना है। और इस तरीके से दरदरा हमन ला पीस लेना है एला। यहाँ पास मैं कढ़ाई ले हूँ संगवारी हो, और कढ़ाई में मैं डालूँ सरसों के तेल। त 3 बड़े चम्मच तेल डालत हूँ संगवारी हो। सरसों के तेल में हमर कढ़ी बहुत ही टेस्ट आही। तो आप मन भी जब भी कढ़ी बनात हो तो सरसों के तेल में बनाए करो। तो मैं यहाँ पास अच्छा से गरम करत हूँ। तेल हो गए है गरम, एमा डालूँ मैं यहाँ अब सरसों। त कढ़ी में आप मन जरूर से सरसों डाला संगवारी हो, जीरा अच्छा नहीं लगे तो आप मन ह सरसों ही बस डालना है। तो ये हरे सूखा लाल मिर्ची संगवारी हो, एला भी डाल देथों मैं ह। मिर्चा ह अच्छा से कड़क गए, अब एमा डालहूँ मैं ह प्याज और हरा मिर्ची। अब जाही एमा लहसुन। लहसुन प्याज ह अच्छा से हो गए संगवारी हो, लाल लाल हो गए, तब एमा डालहूँ मैं ह मेथी भाजी ला। त मेथी भाजी ला लास्ट में डालत हूँ संगवारी हो, काबर कि अगर मसाला में डालतेन एमा प्याज में तो ये जल जतिस, तो अच्छा से स्वाद नहीं आतिस है ना, तो ओकर बाद डालत हूँ मैं सबसे लास्ट में। अच्छा से भुजा गए संगवारी हो हमर प्याज, लहसुन अउ मेथी भाजी ह। तब एमा डाल देत हूँ मैं थोड़ा से सूखा मसाला। तो 1 चम्मच डालत हूँ एमा हल्दी अउ 2 चम्मच डालहूँ एमा धनिया पाउडर अउ 1 चम्मच के पुरतन जाही हमर ये मिर्चा। त मिर्चा ला देख के डालना संगवारी हो, काबर कि लाल मिर्चा भी डालेन, हरा मिर्चा भी डालेन अउ ये सूखा मिर्चा भी डालेन। तो देख के डालना आप मन जतका खात हव ओतना। सूखा मसाला भी अच्छा से भुंजा गे, तब एमा डालहूँ मैं हमर ये टमाटर ला। तो टमाटर ला अच्छा से भुजान देना है संगवारी हो। एमा डाल देथों मैं नमक, 1.5 चम्मच नमक डाल देथों एमा, 1 चम्मच और ये आधा चम्मच। अब अच्छा से एला भुजान देना है। तो जब तक हमर टमाटर भुजाथे तब तक हमन ह एखर तैयारी कर लेथन संगवारी हो। तो ये हरे मेहरी पानी, यानी कि जो साड़ी म निकलथे संगवारी हो, साड़ी ल हमन बिलोथन, जेखर घी बनाथन, ओखर जो पानी हरे वही हरे, जो कि बहुत ही स्वादिष्ट रहिथे संगवारी हो, बहुत ही टेस्टी लगथे। आप मन ह एला मठा के रूप में भी खा पी सकथो संगवारी हो, एला साग रांध के भी खा सकथो और इसने लस्सी बना के भी एला पी सकथो संगवारी हो, बहुत ही अच्छा रहिथे। छाछ के रूप में एला अक्सर उपयोग किया जाथे संगवारी हो, छत्तीसगढ़ में एला मही कहे जाथे। त मैं एकरे बनाहूँ कढ़ी। यहाँ पास रख दे हूँ संगवारी हो, दो हिस्सा में कर दे हूँ दार ला। त एक हिस्सा के मैं बनाहूँ लगार संगवारी हो, ओखर जो घोर रहिथे ओला बनाहूँ। अब एक हिस्सा में बनाहूँ ओखर ये डुबकी। त एला मैं ह आधा हिस्सा कर ले हूँ। तो एमा मैं डाल देथों अब मेहरी पानी ला, यानी कि हमर जो मही हे ओला। ये देखो, तो ज़्यादा खट्टा नहीं रहे संगवारी हो, साड़ी के हरे तो ज़्यादा खट्टा नहीं रहे, तो आप मन ह चख के डाल देना, जितना आप मन खट्टा खाथो उतना। त हमर दाल के जो घोल हे संगवारी हो, बन के रेडी हो गए हे। तो मैं कोई बेसन में यूज़ नहीं करत हूँ संगवारी हो, मैं दाल के ही घोल बनाए हूँ। देख सकथो, मही म मैं अच्छा से एला घोर ले हूँ। तो टमाटर भी हो गए संगवारी हो हमर अच्छा से। त एमा डालत हूँ मैं ह संगवारी हो मीठा लीम के भुरका, यानी कि मीठा लीम जो सुखा जाथे संगवारी हो, ओला मैं ह मिक्सी म पीस ले रहूँ। तो जैसे कि हर टाइम म नहीं मिले ल धरे संगवारी हो हमर कोई भी सामान ह, जैसे कि मीठा लीम नहीं मिले ल धरे, है ना, तो ओला आप मन ह पीस के रख सकथो संगवारी हो, बिल्कुल भी अच्छा रहिथे, बहुत ही टेस्ट ओकर अच्छा रहिथे, खराब नहीं रहय। आप मन ह मीठा लीम ला पीस सकथो, जैसे कि मेथी भाजी हे, ओला सुखो के रख सकथो, है ना, तो हमर ये काम आ जाथे संगवारी हो। तो इस तरीके से एला मैं पीस के रख दे रहे हूँ सूखे वाले ला, तो एखर ये काम आ गे। त अब डालबो संगवारी हो हमर ये घोल ला, तो हमन बिना बेसन के बनाबो कढ़ी। देख सकथो संगवारी हो, कढ़ी बन के रेडी हो गए हे। तो एक कटोरा में मही डाले रहेंव संगवारी हो, तो मैं ह एक कटोरा डालत हूँ एमा पानी। त मैं ज़्यादा पानी नहीं एखर सेती डालत हूँ, काबर कि जो हमर डुबकी हे संगवारी हो, जो हमन बनाबो बरी, तो ओला हमला अच्छा से पकाना भी है, काबर हमला डालना है कच्चा में। त देख सकथो संगवारी हो, ये ह हो गे हे। तो अभी ह चलो हमन ह बरी के अपन तैयारी कर लेथन, जो डुबकी बनाबो ओकर। त हमर बरी म डालूँ संगवारी हो, मैं ह थोड़ा से नमक। अब एला अच्छा से हाथ में मसलना है संगवारी हो, एकदम सॉफ्ट बनाना है, तभी हमर बरी अच्छा से सॉफ्ट बनही अउ अच्छा से पकही भी। तो ये डुबकी कढ़ी एखर सेती कहे जाथे संगवारी हो, जेला हमन ह रसा म एला डबकाथन, तो अच्छा से डबक जाथे, है ना। आप मन ह बरा कढ़ी भी देखे हो संगवारी हो, बरा ला हमन ह तल के बनाथन, तो एला हमन ह डुबकी कढ़ी बनाथन संगवारी हो। बस कच्चा दाल ला हमन ला रसा म डबकाना है और ये अच्छा से डबक जाही संगवारी हो, बहुत ही टेस्ट लगथे, बहुत ही टेस्टी रहिथे, यमी रहिथे। अउ स्वाद में तो मैं बता नहीं सकूँ, बहुत ही अच्छा टेस्ट लगथे, है ना। तो एला मैं अच्छा से हाथ में एला मसल लेथव संगवारी हो, अच्छा से सॉफ्ट कर लेथव एला। अच्छा से फेंट लेव संगवारी हो। तो एखर फेंटाए कि नहीं फेंटाए, एखर तरीका बता देथव आप मन ला। तो यहाँ पास ला हमें यहाँ पानी कटोरा में, तो इस तरीके से छोटे से आप मन बरी ला डाल के देखना, इस तरीके से देखो अच्छा से ह घुल जावत हे, यानी कि हमर ये जो अच्छा से फेंटे हन संगवारी हो, अच्छा से हो गए। देखो तैरत हे पानी में, एखर मतलब ये अच्छा से हो गए हमर बरी ह। तो यहाँ पास देखो संगवारी हो, रसा अच्छा से डबकत हे। तो यही डबकत में संगवारी हो हमला डालना है हमर जी डुबकी ला। तो छोटे छोटे डालो संगवारी हो, अच्छा से पक जाए, एखर वजह से छोटे छोटे डाले पड़थे। तो थोड़ा दूर दूर में डालना, वरना चिपक जाही। ये देखो मैं बहुत ही छोटे छोटे डालत हूँ बरी ला। ये जहाँ पास डबकत हे संगवारी हो, वही पास डालना है। देखो डबकत हे, उफलत हे, मतलब हमर ये जो है अच्छा से हमन एला फेंटे हन संगवारी हो। अगर फेंटे नहीं रहते तो यह मार जतिस कढ़ाई में। ये देखो बढ़िया से ह जैसे लगत हे ह तल के निकलत हे, है ना। ये देखो। बरी ला डाले के बाद, यानी कि संगवारी हो, हमर डुबकी ला डाले के बाद तुरंत हमन ला चम्मच में खोना नहीं है, वरना ये ह छिदर जी संगवारी हो। अच्छा से एला उबले बर रख देना है, 5 मिनट तक अच्छा से उबले बर रख देना है, ओकर बाद हमन ह खोबो एला। त 5 मिनट हो गए हवे, तो ये अच्छा से हो गए होही बरी ह। ये देखो संगवारी हो, बढ़िया से हो गए है ना। थोड़ा से एला अउ मैं ह अच्छा से डबका देथव, कच्चा कच्चा मत लगे बरी ह, है ना। तो एला मैं अच्छा से थोड़ा से अउ एला डबका देथव 5 मिनट तक। 5 मिनट हो गए संगवारी हो, आप मन ला दिखा देथव डुबकी ला। तो ये देखो संगवारी हो, मैं कितना छोटे छोटे डाले रहे हूँ और कितना बड़े हो गए है ना। तो बरी की यही खासियत रहिथे संगवारी हो, छोटे छोटे बनाओ और बड़े बड़े हो जाते हैं ना। देखो, देख सकते हो कितना बड़े बड़े हो गए हैं, यानी कि अच्छा से अंदर में जाके रसा भीग गए है ना। तो एला मैं बंद कर देथव संगवारी हो बढ़िया से। तो चलो प्लेट में निकाल के दिखा देथव आप मन ला। तो देख सकते हो संगवारी हो, कितना बढ़िया से हमर ये कढ़ी बन के तैयार हो गए संगवारी हो। डुबकी कढ़ी बोले जाथे एला। तो आप मन बरी कढ़ी भी बोल सकते हो, डुबकी कढ़ी भी बोल सकते हो। तो ये हरे दार के कढ़ी संगवारी हो, देख सकते हो कितना बढ़िया से हो हे। और बरी भी अच्छा से हो संगवारी हो, देख सकते हो कितना आसानी से कटा जावत है, यानी कि अच्छा से हो गए हवे। ये देखो, है ना। तो आप मन भी इस तरीके से बना के खा सकते हो संगवारी हो, अगर आप मन ला तेल अगर पसंद नहीं है तो इस तरीके से डुबकी कढ़ी बना के खा सकते हो, एंजॉय कर सकते हो संगवारी हो। बहुत ही टेस्टी लगथे। ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कढ़ी हरे संगवारी हो, एला डुबकी कढ़ी कहे जाथे। तो आप मन भी इस तरीके से बना के जरूर से खाओ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ी परंपरा ला, छत्तीसगढ़ी व्यंजन ला आगे बढ़ाओ। तो फिर मैं विदा लेवत हूँ। जय जोहार संगवारी हो।